नमस्कार दोस्तों, स्टेप अप जैतसर यूट्यूब चैनल पर मैं होशियार सिंह आपका स्वागत करता हूं। इस टाइम हम पहुंच रहे हैं रोहतक के बस स्टैंड पर। रोहतक के लोगों की बोली बड़ी बढ़िया है भाई, बड़ा मज़ा आवा इनसे बात करने में। राम राम, क्या हाल है? ठीक है। आज तेरे ते बतला लें शुरू में। मैं अजय बीजेपी का हूँ। कोई बात नहीं। अरे क्या हाल है मेरे भाई? बढ़िया भाई, बात क्यों है भाई, अगला बतला लिया मैं थोड़ी देर। बोले। किसकी सरकार बनाओगे? भाई, ऊपर तो मोदी आणा चाहिए, नीचे तो पेंद्र जी का छोरा आणा चाहिए। रोहतक में दीपेंद्र? हाँ, रोहतक में तो पेंद्र आणा चाहिए। कोडाणे कॉलर पकड़ा, काम करवा ले। शरीफ छोरा है। हाँ, शरीफ एंडी छोरा कती। चलो लाओ राजा, बतला लिया भाई। और कुछ हमारे भाई बैठे हैं, आ जाओ इधर आ जाओ। बस स्टैंड के अंदर चलना भाई, नौजवान भाई बैठे हैं, इनसे बात करांगे भाई। राम राम भाई। राम राम भाई। क्या हाल है? बढ़िया भाई। अच्छा, किन्ने क्या होगा रोहतक का है? भाई दीपेंद्र है भाई, 100%। दीपेंद्र? हाँ भाई। दीपेंद्र क्या था भाई? हैं? काम कर रखे हैं दीपेंद्र ने? बहुत बढ़िया है भाई। बीजेपी ने नहीं करे? ना भाई। वाह भाई वाह। हाँ। रुक जा एक मिनट, हट जा। ले कुछ और भाई बैठे हैं अपने इधर। राम राम भाई रे। भाई। क्या हाल है? बढ़िया। अच्छा, कौन सी पार्टी ने जिताओगे रोहतक का? क्या है? कौन सी पार्टी ने जिताओगे इलेक्शन में? भाई, जन से घर के कहेंगे। घर के कौन सी लगा हुआ है? घर के नु सोच विचारेंगे, वो देखेंगे हफ्ता रह रहा है, अगर हफ्ता में के के करेंगे, के के ना करेंगे। अच्छा, बनी कौन सलाह पे? हैं? सलाह बनी कौन हालत है? सलाह बनावांगे, गांव की एक सलाह हमारी, बड़म्बा गांव है। बड़म्बा गांव है, रोहतक में आंदा होगा? रोहतक में आओ है। आप भाई? महाराज जी, बड़म्बा गांव में इकट्ठे हैं हम तो सारे। स्टेप अप जैतसर। किसने जितावांगे आप? भाई दीपेंद्र ने। दीपेंद्र? भाई दीपेंद्र ने। हैं? भाई दीपेंद्र ने। भाई इतना बेरा है, मोदी की तो सै कोनी वोट हमारी। हम जाए तो भाई काम में नहीं है रे। हम तो भाई दुष्यंत ने सपोर्ट करा, हाँ, पूरा करांगे। वाह भाई वाह, बहुत बढ़िया मित्रों। तो डट जा काका, तना और खा लिया मैं तो। जमा गंदा रह गया। भाई, इसकी भी तो वोट है। बहुत वो लिस्ट है। आप अगले लिस्ट है वहाँ। भाई, अपन कुछ नहीं करते। क्या करा भाई, क्या चला? क्या दे एक सेकंड हो। भाई, रोहतक विधानसभा से दीपेंद्र हुड्डा 1.5 लाख मतों से विजयी होगा भैया। लोकसभा से? हाँ, रोहतक। लोकसभा से? रोहतक लोकसभा से। अच्छा, बीजेपी ने कितने वोट मिल जाएंगे? बीजेपी का कुछ नहीं, बीजेपी क्या करेगी? क्या किया बीजेपी ने? हरियाणा जलवाया है। अच्छा। बीजेपी ने आज तक किया क्या है? हाँ, दीपेंद्र के भाईचारा खराब कराने वाली पहली पार्टी बीजेपी है जी, हरियाणा के अंदर। अच्छा जी, अच्छा। हाँ जी, सरकार। हाँ जी भाई साहब, बोलो। अपना क्या कहना है अपना लोकसभा से? दीपेंद्र, भाई दीपेंद्र हुड्डा, हाँ जी। और जीतेगा, 40-50,000 वोटां दे। करड़े रहियो जमा। जमा कति करड़े हम तो। करड़े भी आका है भाई, कति करड़े भी आका है। हाँ। भाई दीपेंद्र जिंदाबाद। भाई साहब, इसकी बहुत जय हो दीपेंद्र की। अरे यार, मने छोड़ दे। ले और भाई, ये लो, चला भाई। हाँ, सुन ली काका तेरी तो मना है। सुना दे, चलो, सुना दे। सुन। मैं है वो ऐसे बीजेपी का, देख। आओ, चसरा बुरा भाई। तो चसरा है। ना कौन है? तो चसरा है। मेरी घर वाली है, मेरी घर वाली है। तो कल्ला कल्ला चस गया, चाहे तो मने भी तेरा वर्गा कर ले। चाहे तो मने भी तेरा वर्गा कर ले। अच्छा, ये दो, चल, चल, लगे, चल। बात सुन, पहली बात तो मेरी बात सुन, यार तो बनेगा दीपेंद्र। पहला मैं तेरा वर्गा हो जाऊं, फिर बतलाने में मजा आवा तेरा अगला। राम राम ताई। हाँ जी। किसकी सरकार बनाएगी ताई? मोदी की। मोदी की? हाँ। वाह जी वाह। राम राम बेबे, किसकी सरकार बनेगी? बीजेपी। बीजेपी? वाह जी वाह। कुछ और हमारे साथी, राम राम बेबे, नहीं बोलना बेबे, राम राम। किसकी सरकार बनाओगे रोहतक में? पता नहीं। बेरा कोनी? चलो भाई, बेबे नहीं बेरा। लेक ताई सोण लग रही है, ताई ने ठा दी। ताई राम राम। राम राम भाई। सोवे थी? राम राम। सोवे थी के वहाँ तंग ना, तो नहीं करी? सो कोनी है, सिर दुखा है। सिर दुखा है। हाँ। अच्छा, रोहतक में इलेक्शन है 12 तारीख ने, किन्हें जिताओगे? 12 तारीख ने से? हाँ, 12 ने। 12 ने वोट पड़ेंगे। किसका? किसे का गेर दिए? बीजेपी का, कांग्रेस का, न्यू किसे का क्यों कर गेर देंगा? किसका गेरोगे? बनावणो उसको गेरांगा। किन्हें बनाओगे फिर? किन्हें बनाओगे? भाई, गाम के उसका गेरांगा हम तो। कौन सा गाम अपना? छेज। छेज पहाड़ी पर। फिर दीपेंद्र ने जिताओगे, बीजेपी ने जिताओगे या किसी और ने? देखो, इब तो सलाह मलाई ना है। हाल तो सलाह कुछ बनाई। है, सलाह ना बनाई, सही में सलाह बनाओ। सलाह बना लियो, टेम आ रहा है तो। हाँ, टेम लेट नहीं हुए। देखो भाई, राम राम पे। राम राम भाई। आप किन्हें जितावां? कांग्रेस ने, दीपेंद्र हुड्डा ने जिताऊंगी। दीपेंद्र हुड्डा ने? हाँ जी। दीपेंद्र ने काम करे हैं कुछ? हाँ, काम बहुत करे हैं दीपेंद्र ने। अच्छा। हाँ जी। काम बतेरे। रोहतक चंडीगढ़ बना दी थारी। हाँ, ये तो है। फिर बना दी कि ना बना दी? फिर कहो ना, ठोक के दीपेंद्र ठोक के कौन लग रहा है? सलाह क्या, क्या करांगे? मारे तो ये पकड़ता ही है संसार। हाँ। ठीक है जी। ले, अपने बेबे और बैठे हैं कुछ भाई। राम राम बेबे। किसने जिताओगे रोहतक तै? कैन जितावां? हैं? कैन जितावां? जो हमारा काम करे, उन देवांगे वोट। किसने करया काम? मोदी कर रहे तो फिलहाल। मोदी ने। हाँ। भाई रे राम राम। चश्मे, क्या हाल है? बढ़िया। जमा देख ले, अगर ऊपर ना ठा ले तो जमा मोदी हो गया मेरा नागा। अच्छा। किने जिताओगा? तन्ने। मन्ने? और अरे वाह रे भाई रे। ठीक है भाई। ताई राम राम। ठीक है ताई। क्या होया? मैं न्यू पूछूं, इलेक्शन आ गया, कौन सी पार्टी की सरकार बनेगी? के बेरा भाई, कौन सी बने? कोनी बेरा, बने नहीं सलाह करा। चला सलाह कर लियो, 12 तारीख ने वोट पड़ेंगे। राम राम भाई। राम राम जी। क्या हाल है? आप किने जितावां? हाँ जी। कौन सी पार्टी ने जितावां आप? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी, वाह जी वाह। नरेंद्र मोदी क्यों? देश का विकास हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी कर सकते हैं, और कोई नहीं कर सकता। ठीक है। हमारे देश को अगर डेवलप करना है तो सिर्फ मोदी जी मिशन से ही कामयाब हो सकता है। रोहतक में तो यार दीपेंद्र दीपेंद्र हो रही है, कुकर है। पूरे हरियाणा में 10 की 10 सीटें बीजेपी जीतेगी। अच्छा, दीपेंद्र ने कुछ नहीं हो रहा है? कोई नहीं जीतेगा, मोदी जीतेगा। आप रेवाड़ी डिस्ट्रिक्ट से, हरियाणा से ही। रेवाड़ी से हो? रेवाड़ी में जीतेगा नहीं, रोहतक की बात कर रहे हैं। पूरे हिंदुस्तान में मोदी की सरकार। अरे वेरी गुड, बहुत बढ़िया। ले अपनी ताई बैठी है, उसतै और बतलावां करके। आइए रे भाई रे, क्या हाल है? कति बढ़िया, और सुना दे भाई, कति और ठीक ठाक है। अच्छा, लोकसभा के इलेक्शन में किसकी सरकार बनाओगे? भाई, जितनी है मोदी की सरकार बनावांगे भाई, कति। हाँ। कहाँ से हो? भाई, गोछी तै, हाँ। गोछी कौन सा हल्का में पड़ा है? यो रोहतक में ही है, पड़ा है। हाँ भाई। मोदी घेरा है, ठोक के। वाह जी वाह, बहुत बढ़िया। ले ताई ने और पूछां। ताई राम राम। राम राम भाई। ठीक है ताई। ठीक सूं, के देखा? अच्छा, लोकसभा का इलेक्शन आ रहा है, वोट पड़ेंगे 12 तारीख ने। हाँ। किसने जितावेगी? भाई जिसका कर्म होगा, वो जीत जाएगा। कर्म में तो फिर भी अपना वोट तो गेरना है। वोट तो गेरांगे भाई। किसकी गिरेगी, न्यू पूछूं ताई? वक्त बताओगा भाई। इबे कोई सलाह नहीं करी। किसे की गेर लिया? हाँ। वोट तो गिरवा जो तो ताई। हाँ। और फिर सासू भी ना लागती की ताई। ना, ताई तो ताई है, ताई तो वोट दे, चाहे जमा करा रख लिए, ताई तो फिर भी है तुम्हारी। हाँ भाई। राम राम ताई। तो बता दे ताई, किने जितावेगी? भाई गेर दें जिसकी गेरनी होगी। किसकी फिर भी? हाल तो सलाह नहीं करी। ना, सलाह ना करी, मैं तो छोरी का रही, बता। छोरी का रही है। ठीक है, छोरी वाला काम था ना, बैठ के और सलाह कर लेकर आ जाएगा, 12 तारीख ने वोट पड़ेंगे, लेट हो रही है ताई। राम राम बेबे। आप आगे नहीं वहाँ। सही बात है भाई। हैं? देखांगे भाई, वे तो बीमारी में तो उठ लेंगे, जब पता कि मैं वोट बाट गेरांगे। हाँ, जा बेबे बीमार है, दवाई दुई ले ले, कोई बात नहीं, हो जाएगी ठीक। राम भला करागा सबका। ताई राम राम। राम राम भाई। लोकसभा का इलेक्शन आ गया, किने जितावेगी? भाई, काना में दवाई घाल रहा है, कितनी बात समझ में ना आंदी, घूम घूम। काना में दवाई घाल रखी है। ठीक है ताई, आराम कर ले, फिर क्या ना तंग करूँ तने, कान दुखे हैं तेरे तो। राम राम जी, लोकसभा का इलेक्शन आ गया, कौन सी पार्टी ने जिताओगे? मुझे नहीं पता। कहाँ से हो? मैं दिल्ली से। दिल्ली में किने जिताओगे? दिल्ली में रोहिणी। नहीं, दिल्ली में कौन सी पार्टी जीतेगी? मुझे क्या पता। नहीं पता, इंटरेस्ट नहीं है पॉलिटिक्स में? नहीं। इंटरेस्ट लिया करो, जो यूथ है वही सरकार बनाते हैं। धन्यवाद। तो ठीक है दोस्तों, आप सबका बहुत बहुत धन्यवाद। भारत माता की जय।